चाहिए, फिर मरीज कड़े तै आवेंगे गांव में, डॉक्टर की दुकान क्यूकर चालेगी? इसलिए डॉक्टर भी धूप बत्ती करेगा तो न्यू कहेगा गांव में घणे तै घणे बीमार होणे चाहिए, दुकान में लाइन लगणी चाहिए। एक वकीलां की सोच अच्छी नहीं होती। वकील भी अर मुंशी न्यू सोचेंगे घरां में जूत बाजणे चाहिए, लड़ाई होणी चाहिए। जब फैसले कराण वकील धोरै जावेंगे। दूसरी बात में क्या बताया, सुनिएगा। अरे चुगलखोर, चुगलखोर। तम पिकअप पे तो नीचे मत पड़ जियो करे। मेरी तो आदत है ऐसे करने की, पर अगर तम में तै कोई एक नीचे पड़ गया तो न्यू कहेंगे अच्छी बुलाई थी, एक आधे बालक ने मार गई। अरे चुगलखोर नै न्यू सोचा भाई, चुगलखोर नै न्यू सोचा भाई, चुगली कर बजवा द्यूं जूत। लुच्चा लफंगा न्यू सोचा भाई, सबके बालक हो जा ऊत। गंगा जी का पंडा सोचे, सबने ठा ले यम का दूत। गंगा जी का पंडा सोचे, सबने ठा ले यम का दूत। वैद डॉक्टर न्यू सोचे भाई, सारा गांव बीमार हो जा। मुंशी और वकील सोचे, घर घर में तकरार हो जा। योगी और मोदी सोचे, भारत का उद्धार हो जा। योगी और मोदी सोचे, भारत का उद्धार हो जा। सदा सुहागण रह लुगाई, सदा सुहागण रह लुगाई। धन्यवाद। तीसरी बात में बताया, और कौन कौन इंसान क्या सोच रहा है? पहलवान भी न्यू सोचेगा, अक तेरे अंदर हाथी तै भी ज्यादा जोर होना चाहिए। ये पहलवान की सोच होती है। अफसर तो सोचेगा, तन्नै बड़ा सारा ओहदा मिलना चाहिए। किस प्रकार से बताया, तीसरी बात में सुनिएगा। अरे अफसर सोचे, अरे अफसर सोचे ओहदा बण जा, अफसर सोचे ओहदा बण जा, जिसके ऊपर बदलूं ठोड़। कंगला सोचे धन मिल जा तै, जिसके ऊपर करूं करोड़। और अगर लाइन अच्छी लगे तो ताली बजाना भाई। अरे रंडवा सोचे ब्याह हो जा तै, सर के ऊपर बांधूं मोड़। ओ रंडवा सोचे ब्याह हो जा तै, सर के ऊपर बांधूं मोड़। यार रंडवे आदमी की सोच है। रंडवा न्यू सोचेगा, तेरी गेल पढ़निया, दो बालकां का बाप हो लिया, तेरे सिर पर मोड़ भी नहीं बंध्या, तू इसा का इसा ही रह गया। ये सोच है। और कौन कौन सोच रहा है? अरे पहलवान तै न्यू सोचे भाई, हाथी जितना हो जा जोर, मोटा सौदा हाथ लाग जा, मन में सोचे जा सै चोर, बुढ़ा सोचे आंख बदल जा, बालक जैसा हो जा प्योर। बुढ़ा सोचे आंख बदल जा, बालक जैसा हो जा प्योर। अरे कई कई बूढ़े न्यू सोचे, कई कई बूढ़े न्यू सोचे। गए, राम रहीम, रामपाल, राम रहीम, रामपाल, दासी महाराज अर आसाराम। चार गए। फिलहाल बाबा के नंबर लग रहे हैं, कलाकारां के भी नंबर लागेंगे। पिंकी, थारो नंबर तो ना आए। म्हारा कोन्या, हम ऐसे कर्म करें ना है। देख ले, कहानी प्रीत की डांट मार। आएगा। चौथी बात में तोड़ किया, कवि ने निचोड़ किया। और क्या बताया, सुनिएगा। सच्चाई है। दान देने में कभी सोचना नहीं चाहिए। गौशाला हो, मंदिर हो, कन्यादान हो और धर्मशाला हो और ये कलाकार हो, इनको दान देना चाहिए। अगर कलाकारां का दान किसी ने राख लिया तो समझो भाण बेटी का राख लिया। म्हारा भी मत राखियो और मंदिर का भी मत राखियो। मेरी जितनी भी माता बहनें बैठी हैं, माता बहनों के पास ज्यादा पैसे नहीं होते, लेकिन 10-10 रुपए तो होते हैं। इतने तो हमारे पास कई-कई हजार लिकड़े नोटबंदी में। हैं? कई-कई हजार लिकड़े नोटबंदी में। मैंने तो बेड में छुपा रखे थे, जब बंद हो गए थे, जब भाजी थी मैं तो, बंद हो गए। जब खाता खुलवाया था मैंने तो अपने नाम पे। ये मोदी सरकार, ना बोलूं, कैमरे ला रहे, ना बोलूं, फंस जाऊं। देख, कद डोला। अरे।